मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात च तुं'दा इक बारी फ्ही स्वागत ऐ। नवंबर दा म्हीना बड़ी सारी प्रेरणा लेइयै आया। किश दिन पैह्लें गै 26 नवंबर गी संविधान दिवस उप्पर सैंट्रल हाल च खास कार्यक्रम दा आयोजन होआ। वंदे मातरम दे 150 ब'रे होने पर पूरे मुल्खा च होने आह्ले कार्यक्रमें दी शानदार शुरुआत होई। 25 नवंबर गी अयोध्या च राम मंदर पर धर्म ध्वजा दा आरोहण होआ। इस्सै दिन कुरुक्षेत्र दे ज्योतिसर च पांचजन्य स्मारक दा लोकार्पण होआ। साथियो, किश दिन पैह्लें गै में हैदराबाद च दुनिया दी सभनें शा बड्डे लीप इंजन MRO facility दा उद्घाटन कीता ऐ। एयरक्राफ्ट्स दी मेंटेनेंस, रिपेयर एंड ओवरहाल related sector च भारत ने एह् बड़ी बड्डी गैं पुट्टी ऐ। पिछले हफ्तै मुंबई च इक कार्यक्रम दे दौरान INS माहे गी भारती नौसेना च शामिल कीता गेआ। पिछले गै हफ्तै भारत दे स्पेस इकोसिस्टम गी स्काईरूट दे इन्फिनिटी कैंपस ने नमीं डुआन दित्ती ऐ। एह् भारत दी नमीं सोच, इनोवेशन ते यूथ पावर दा प्रतिबिंब बनेआ ऐ। साथियो, कृषि खेतर च बी मुल्खा ने बड़ी बड्डी उपलब्धि हासल कीती। भारत ने 357 मिलियन टन दे खाद्यान्न उत्पादन दे कन्नै इक ऐतिहासिक रिकार्ड बनाया ऐ। 357 मिलियन टन। 10 साल पैह्ले दे मकाबले च भारत दा खाद्यान्न उत्पादन 100 मिलियन टन होर बधी गेआ ऐ। खेढें दी दुनिया च बी भारत दा परचम लहराया ऐ। किश दिन पैह्लें गै भारत गी कॉमनवेल्थ खेढें दी मेजबानी दा बी ऐलान होआ ऐ। एह् उपलब्धियां मुल्खा दियां न, देशवासियें दियां न ते मन की बात मुल्खा दे लोकें दी नेही उपलब्धियें गी, लोकें दी सामूहिक कोशशें गी आम जनता दे सामनै लेआने दा इक बेहतरीन मंच ऐ। साथियो, जेकर मना च लगन होऐ, सामूहिक शक्ति पर टीम आंगर कम्म करने पर यकीन होऐ, डिग्गियै फ्ही उट्ठी खड़ोने दी हिम्मत होऐ, तां मुश्कल कोला मुश्कल कम्म च बी सफलता यकीनी होई जंदी ऐ। तुस उस दौर दी कल्पना करो जेल्लै सैटेलाइट नेईं हियां, GPS system नेईं हा, नेविगेशन दी कोई सुविधा नेईं होंदियां हियां। तदूं बी साढ़े नाविक बड्डे-बड्डे ज्हाज लेइयै समुंदर च निकली जंदे हे ते तैऽ कीते दे थाह्रें पर पुजदे हे। हून समुंदर कोला अग्गें बधियै दुनिया दे मुल्ख अंतरिक्ष दी अंतहीन उंचाई नापा करदे न। चुनौती उत्थै बी उ'ऐ गै न, ना GPS system ऐ, ना संचार दी उ'ऐ जनेही व्यवस्था न। फ्ही अस कि'यां अग्गें बधगे? साथियो, किश दिन पैह्लै सोशल मीडिया पर इक वीडियो ने मेरा ध्यान खिच्चेआ। एह् वीडियो इसरो दी इक अनोखी ड्रोन प्रतियोगिता दा हा। इस वीडियो च साढ़े मुल्खा दे युवा ते खास करियै साढ़े जेन जी मंगल ग्रैह् जनेही परिस्थितियें च ड्रोन डुआने दी कोशश करा करदे हे। ड्रोन उड़दे हे, किश खिन संतुलन च रौंह्दे हे, फ्ही चानचक्क जिमीं पर ढेई पौंदे हे। जानदे ओ की? की जे इत्थै जेह्ड़े ड्रोन उड्डा करदे हे, उं'दे च GPS दा सपोर्ट बिल्कुल नेईं हा। मंगल ग्रैह् पर GPS संभव नेईं, इस करी ड्रोन गी कोई बाह्री इशारा जां गाइडेंस नेईं थ्होई सकदी। ड्रोन गी अपने कैमरे ते इनबिल्ट सॉफ्टवेयर दे स्हारै उड्डना हा। उस लौह्के जनेह् ड्रोन गी जमीन दे पैटर्न पछानने हे, उंचाई नापनी ही, रुकावटें गी समझना हा ते आपूं गै सुरक्षित उतरने दा रस्ता बी तुप्पना हा। इस करी ड्रोन बी इक दे बाद इक डिगदे जा करदे हे। साथियो, इस प्रतियोगिता च पुणे दे युवाएं दी इक टीम ने किश हद्द तोड़ी सफलता हासल कीती। उं'दा ड्रोन बी केईं बारी डिग्गेआ, क्रैश होआ, पर उ'नें हार नेईं मन्नी। केईं बारी दी कोशश परैंत इस टीम दा ड्रोन मंगल ग्रैह् दी परिस्थिति च किश चिर उड्डने च कामयाब रेहा। साथियो, एह् वीडियो दिखदे होई मेरे मना च इक होर नजारा उभरी आया। ओह् ध्याड़ा जेल्लै चंद्रयान 2 संपर्क कोला बाह्र होई गेआ हा। उस ध्याड़ै पूरा मुल्ख ते खास करियै वैज्ञानिक किश खिनें आस्तै नराश होए हे। लेकिन साथियो, असफलता ने उ'नेंगी रोकेआ नेईं। उस्सै ध्याड़ै उ'नें चंद्रयान 3 दी सफलता दी क्हानी लिखनी शुरू करी दित्ती। इ'यै बजह ऐ कि जेल्लै चंद्रयान 3 ने सफल लैंडिंग कीती, तां ओह् सिर्फ इक मिशन दी सफलता नेईं ही, ओह् ते असफलता थमां निकलियै बनाए गेदे विश्वास दी सफलता ही। इस वीडियो च जेह्ड़े युवा लब्भा करदे न, उं'दी अक्खें च मिगी उ'ऐ चमक लब्भी। हर बारी जेल्लै में साढ़े युवाएं दी लगन ते वैज्ञानिकें दे समर्पण गी दिक्खनां, तां मन जोश कन्नै भरोची जंदा ऐ। युवाएं दी इ'यै लगन विकसित भारत दी बड़ी बड्डी ताकत ऐ। मेरे प्यारे देशवासियो, तुस सब्भै शैह्द दी मिठास कन्नै जरूर वाकफ होगे, लेकिन अक्सर असेंगी एह् नेईं पता चलदा एह्दे पिच्छै किन्ने लोकें दी मेह्नत ऐ, किन्नी परंपरां न ते प्रकृति दे कन्नै किन्ना सुंदर तालमेल ऐ। साथियो, जम्मू कश्मीर दे प्हाड़ी इलाकें च वन तुलसी यानी सुलाई, सुलाई दे फुल्लें थमां इत्थै दियां मधुमक्खियां बड़ा नोखा शैह्द बनांदियां न। एह् सफेद रंग दा शैह्द होंदा ऐ, जिसी रामबन सुलाई हनी आखेआ जंदा ऐ। किश ब'रें पैह्लै गै रामबन सुलाई हनी गी GI tag थ्होआ ऐ। एह्दे परैंत इस शैह्द दी पछान सारे मुल्खा च बना करदी ऐ। साथियो, दक्खन कन्नड़ा जिले दे पुत्तूर च उत्थै दियां वनस्पतियां शैह्द उत्पादन आस्तै उत्तम मन्नियां जंदियां न। इत्थै ग्राम जन्य नांऽ दी करसान संस्था इस कुदरती तोहफे गी नमीं दिशा देआ करदी ऐ। ग्राम जन्य ने इत्थै इक आधुनिक प्रोसेसिंग यूनिट बनाया। लैब, बॉटलिंग, स्टोरेज ते डिजिटल ट्रैकिंग जनेही सुविधां जोड़ियां गेइयां। हून उ'ऐ शैह्द ब्रांडेड उत्पाद बनियै ग्राएं थमां शैह्रें तोड़ी पुज्जा करदा ऐ। इस कोशश दा लाह् 2500 कोला मते करसानें गी थ्होआ ऐ। साथियो, कर्नाटका दे गै तुमकुरू जिले च शिवगंगा कालंजिया नांऽ दी संस्था दी कोशश बी बड़ी सराह्नेजोग ऐ। इं'दे पासेआ इत्थै दे हर सदस्य दी शुरुआत च दो बी बाक्सिस दित्ते जंदे न। इ'यां करियै इस संस्था ने नेकें करसानें गी अपने अभियान कन्नै जोड़ी दित्ता ऐ। हून इस संस्था कन्नै जुड़े दे करसान मिलियै शैह्द कढदे न, बेहतरीन पैकेजिंग करदे न ते मकामी बजार तोड़ी पजांदे न। इसदे कन्नै उ'नेंगी लक्खें दी कमाई बी होआ करदी ऐ। नेहा गै इक उदाहरण नागालैंड दे क्लिफ हनी हंटिंग दा ऐ। नागालैंड दे चोकलांगन ग्रां च खियामनी यांगन जनजाति सदियें थमां शैह्द कड्ढने दा कम्म करदी आई ऐ। इत्थै मधुमक्खियां बूह्टें पर नेईं, बल्कि उच्ची चट्टानें पर अपने घर बनांदियां न। इस करी शैह्द कड्ढने दा कम्म बी बड़ा जोखम भरोचा होंदा ऐ। इस करी इत्थें दे लोक मधुमक्खियें कन्नै पैह्लै बड़े प्यार कन्नै गल्लां करदे न, उं'दे कोला इजाजत लैंदे न, उ'नेंगी दसदे न जे अज्ज ओह् शैह्द लैन आए न। एह्दे परैंत शैह्द कढदे न। साथियो, अज्ज भारत हनी प्रोडक्शन च नमें रिकार्ड बना करदा ऐ। 11 ब'रे पैह्लै मुल्खा च हनी दा उत्पादन 76,000 मीट्रिक टन हा। हून एह् बधियै 1.5 लक्ख मीट्रिक टन कोला बी मता होई गेआ ऐ। जंदे किश ब'रें च शैह्द दा एक्सपोर्ट बी त्रै गुणा कोला मता बधी गेआ ऐ। हनी मिशन कार्यक्रम दे तैह्त खादी ग्रामोद्योग ने बी 2.25 लक्ख कोला मते बी बाक्सिस लोकें च बंडे न। एह्दे शा हजारें बद्धे लोकें गी रोजगार दे नमें मौके थ्होए न। यानी मुल्खा दे बक्ख-बक्ख कोनें च शैह्द दी मिठास बी बधा करदी ऐ ते एह् मिठास करसानें दी आमदनी बी बधा करदी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हरियाणा दे कुरुक्षेत्र च महाभारत दा युद्ध होआ हा, एह् अस सारे जानने आं। लेकिन युद्ध दे उस अनुभव गी हून तुस उत्थै महाभारत अनुभव केंद्र च बी साक्षात मसूस करी सकदे ओ। इस अनुभव केंद्र च महाभारत दी गाथा गी 3D, light and sound show ते डिजिटल टेक्नीक कन्नै दस्सेआ जा करदा ऐ। 25 नवंबर गी जिसलै में कुरुक्षेत्र गेआ हा, तां इस अनुभव केंद्र दे अनुभव ने मिगी नंदा कन्नै भरी दित्ता हा। साथियो, कुरुक्षेत्र च ब्रह्म सरोवर पर आयोजित अंतर्राष्ट्रीय गीता महोत्सव च शामल होना बी मेरे आस्तै बड़ा खास रेहा। में एह् दिक्खियै बड़ा प्रभावत होआ जे कि'यां दुनिया भर दे लोक दिव्य ग्रंथ गीता कोला प्रेरित होआ करदे न। इस महोत्सव च यूरोप ते सैंट्रल एशिया समेत दुनिया दे केई मुल्खें दे लोकें दी भागीदारी रेही ऐ। इस म्हीने दी शुरुआत च सऊदी अरब च पैह्ली बारी कुसा सार्वजनिक मंच पर गीता दी प्रस्तुति कीती गेई ऐ। यूरोप ते लातविया च बी इक यादगार गीता महोत्सव आयोजित कीता गेआ। इस महोत्सव च लातविया, एस्टोनिया, लिथुआनिया ते अल्जीरिया दे कलाकारें बधी-चढ़ियै हिस्सा लैता। साथियो, भारत दी महान संस्कृति च शांति ते करुणा दा भाव सर्वोपरि रेहा ऐ। तुस दूए विश्व युद्ध दी कल्पना करो, जिसलै चबक्खी तबाही दा डरौने आह्ला म्हौल बने दा हा। ऐसे मुश्किल बेल्लै गुजरात दे नवानगर दे जाम साहब महाराजा दिग्विजय सिंह जी ने जेह्ड़ा महान कम्म कीता, ओह् अज्ज बी असेंगी प्रेरणा दिंदा ऐ। उस बेल्लै जाम साहब कुसै लड़ाई आह्ले गठबंधन जां युद्ध दी रणनीति गी लेइयै नेईं सोचा करदे हे, बल्कि उंदी चैंता एह् ही जे कि'यां विश्व युद्ध दे बश्कार पोलिश यहूदी बच्चें दी रक्षा होऐ। उ'नें गुजरात च तदूं ज्हारें बच्चें गी शरण देइयै उ'नेंगी नमां जीवन दित्ता, जेह्ड़ा अज्ज बी इक मिसाल ऐ। किश दिन पैह्लै दक्खनी इस्राएल दे मोशाव नेवातिम च जाम साहब दी प्रतिमा दा अनावरण कीता गेआ। एह् बड़ा गै खास सम्मान हा। पिछले ब'रै पोलैंड दे वारसा च मिगी जाम साहब दे स्मारक पर श्रद्धा सुमन अर्पित करने दा सौभाग्य थ्होआ हा। मेरे आस्तै ओह् खिन कदें नेईं भुल्लने आह्ला रौह्ग। मेरे प्यारे देशवासियो, किश दिन पैह्लै में नैचुरल फार्मिंग दे इक विशाल सम्मेलन च हिस्सा लैने कोयंबटूर गेआ हा। दक्खन भारत च नैचुरल फार्मिंग गी लेइयै होआ करदी कोशशें गी दिक्खियै में बड़ा प्रभावत होआ। किन्ने गै युवा, हाईली क्वालीफाइड प्रोफेशनल हून नैचुरल फार्मिंग फील्ड गी अपना करदे न। में उत्थै करसानें कन्नै गल्लबात कीती, उं'दे अनुभवें दी जानकारी लैती। नैचुरल फार्मिंग भारत दी प्राचीन परंपराएं दा हिस्सा रेही ऐ ते असें सभनें दा कर्तव्य ऐ जे धरती मां दी रक्खेआ आस्तै इसी निरंतर बढ़ावा देचै। साथियो, दुनिया दी सभनें शा परानी भाशा ते दुनिया दे सभनें शा प्राचीन शैह्रें चा इक शैह्र, इ'नें दौनें दा संगम म्हेशा अद्भुत होंदा ऐ। में गल्ल करा करना काशी तमिल संगमम दी। 2 दिसंबर थमां काशी दे नमो घाट पर चौथा काशी तमिल संगमम शुरू होआ करदा ऐ। इस बारी दे काशी तमिल संगमम दी थीम बड़ी गै रोचक ऐ, लर्न तमिल, तमिल करकलम। काशी तमिल संगमम उ'नें सभनें लोकें आस्तै इक म्हत्तवपूर्ण मंच बनी गेआ ऐ, जि'नेंगी तमिल भाशा कन्नै लगाव ऐ। काशी दे लोकें कन्नै जेल्लै बी गल्ल होंदी ऐ, तां ओह् म्हेशा दसदे न जे काशी तमिल संगमम दा हिस्सा बनना उ'नेंगी बड़ा गै शैल लगदा ऐ। इत्थै उ'नेंगी किश नमां सिक्खने ते नमें-नमें लोकें कन्नै मिलने दा मौका थ्होंदा ऐ। इस बारी बी काशीवासी पूरे जोश ते उत्साह कन्नै तमिलनाडु थमां औने आह्ले अपने भैनें-भ्राएं दा सुआगत करने आस्तै बड़े उत्सुक न। मेरा तुसें सभनें अग्गै आग्रह ऐ जे तुस काशी तमिल संगमम दा हिस्सा जरूर बनो। एह्दे कन्नै गै नेह् होर बी मंचें बारै सोचो, जिं'दे कन्नै एक भारत श्रेष्ठ भारत दी भावना मजबूत होऐ। इत्थै में इक बारी फ्ही आखना चाह्ङ, तमिल कलाचारम ऊर्यवानद, तमिल मोली ऊर्यवानद, तमिल इंदियाविन पेरुमिदम। मेरे प्यारे देशवासियो, जेल्लै भारत दे सुरक्षा तंत्र गी मजबूती थ्होंदी ऐ, तां हर भारती गी नाज होंदा ऐ। पिछले हफ्तै मुंबई च आईएनएस माहे गी भारती नौसेना च शामल कीता गेआ। किश लोकें बश्कार एह्दे स्वदेशी डिजाइन गी लेइयै खूब चर्चा रेही। उत्थें गै पुडुचेरी दे मालाबार कोस्ट दे लोक एह्दे नांऽ कन्नै गै खुश होई गे। दरअसल, एह्दा माहे नांऽ उस थाह्र माहे दे नांऽ पर रक्खेआ गेआ ऐ, जिदी इक समृद्ध ऐतिहासिक विरासत रेही ऐ। केरला ते तमिलनाडु दे केई लोकें इस गल्ला पर गौर कीता जे इस युद्धपोत दा क्रेस्ट उरुमी ते कलारीपट्टू दी पारंपरिक लचीली तलोआर आंगर लभदा ऐ। एह् असें सारें आस्तै नाज दी गल्ल ऐ जे साढ़ी नौसेना बड़ी गै तेजी कन्नै आत्मनिर्भरता आह्ली बक्खी गैं पुट्टा करदी ऐ। 4 दिसंबर गी अस नौसेना दिवस बी मनान जा करने आं। एह् मौका साढ़े सैनिकें दे अदम्य साहस ते पराक्रम गी सम्मान देने दा इक खास ध्याड़ा ऐ। साथियो, जेह्ड़े लोक नेवी कन्नै जुड़े दे टूरिज्म च दिलचस्पी रखदे न, उं'दे आस्तै साढ़े मुल्खा च बड़ी सारियां जगहां न, जित्थें जाइयै उ'नेंगी बड़ा किश सिक्खने गी थ्होग। मुल्खा दे पच्छमी कंढे पर गुजरात दे सोमनाथ कोल इक जिला ऐ दीव। दीव च आईएनएस खुखरी गी समर्पित खुखरी मेमोरियल एंड म्यूजियम ऐ। उत्थें गै गोवा च नेवल एविएशन म्यूजियम ऐ, जेह्ड़ा एशिया च अपनी चाल्ली दा अनूठा संग्रहालय ऐ। फोर्ट कोची दे आईएनएस द्रोणाचार्य च इंडियन नेवल मैरीटाइम म्यूजियम ऐ। इत्थै साढ़े मुल्खा दी मैरीटाइम हिस्ट्री ते इंडियन नेवी दे एवोल्यूशन गी दिक्खेआ जाई सकदा ऐ। श्री विजयापुरम, जिसी पैह्लें पोर्ट ब्लेयर आखेआ जंदा हा, उत्थै समुद्रिका नेवल मैरीन म्यूजियम उस इलाके दे समृद्ध इतिहास गी सामनै लेआने आस्तै जानेआ जंदा ऐ। कारवार दे रविंद्रनाथ टैगोर बीच पर वारशिप म्यूजियम च मिसाइलें ते हथ्यारें दी रेप्लिका रक्खियां गेइयां न। विशाखापत्तनम च बी इक सबमरीन, हेलीकाप्टर ते एयरक्राफ्ट म्यूजियम ऐ, जेह्ड़ा इंडियन नेवी कन्नै जुड़े दा ऐ। में तुसें सभनें गी, खास करियै मिलिटरी हिस्ट्री च दिलचस्पी रक्खने आह्ले लोकें गी अग्गै जरूर आग्रह करना जे तुस इ'नें म्यूजियम गी दिक्खन जरूर जाओ। मेरे प्यारे देशवासियो, सर्दियां आई गेइयां न ते कन्नै गै सर्दियें कन्नै जुड़े दे टूरिज्म दा बी बेल्ला आई गेआ ऐ। दुनिया दे केई मुल्खें ने सर्दियें च होने आह्ले टूरिज्म गी, विंटर टूरिज्म गी अपनी अर्थव्यवस्था दा बड़ा बड्डा आधार बनाई दित्ता ऐ। नेकें मुल्खें च दुनिया दे सभनें कोला सफल विंटर फैस्टिवल ते विंटर स्पोर्ट्स मॉडल न। इ'नें मुल्खें skiing, snowboarding, snow trekking, ice climbing ते फैमिली स्नो पार्क्स जनेह् अनुभवें गी अपनी पंछान बनाया ऐ। इ'नें अपने विंटर फैस्टिवल्स गी बी वैश्विक आकर्षण च बदलेआ ऐ। साथियो, साढ़े मुल्खा च बी विंटर टूरिज्म दी हर काबलियत मजूद ऐ। साढ़े कोल प्हाड़ बी हैन, संस्कृति बी ऐ ते एडवेंचर दी असीम संभावना बी हैन। मिगी खुशी ऐ, इ'नें दिनें उत्तराखंड दा विंटर टूरिज्म लोकें गी बड़ा आकर्शित करा करदा ऐ। सर्दियें दे मौसम च औली, मुनस्यारी, चौपटा ते डैरा जनेहियां जगहां खूब पापुलर होआ करदियां न। हुनै किश हफ्ते पैह्लै पिथौरागढ़ जिले च 14,500 फुट कोला मती उंचाई पर आदि कैलाश च राज्य दी पैह्ली high altitude ultra run marathon दा आयोजन कीता गेआ हा। एह्दे च मुल्ख भरै दे 18 राज्यें थमां 750 कोला मते एथलीटें हिस्सा लैता हा। 60 किलोमीटर लम्मी आदि कैलाश परिक्रमा रन दी शुरुआत कड़कड़ांदी ठंडू च बडलै 5 बजे होई ही। इन्नी ठंडू दे बावजूद बी लोकें दा उत्साह दिखदे गै बनदा हा। आदि कैलाश दी यात्रा पर जित्थै 3 ब'रे पैह्लै छड़े 2000 कोला घट्ट जातरू औंदे हे, हून एह् तदाद बी बधियै 30,000 कोला मती होई गेई ऐ। साथियो, किश गै हफ्तें च उत्तराखंड च विंटर गेम्स दा आयोजन बी होना ऐ। मुल्ख भरै दे खडारी, एडवेंचर प्रेमी ते खेढें कन्नै जुड़े दे लोक इस आयोजन गी लेइयै उत्साहित न। स्कीइंग होऐ जां स्नोबोर्डिंग, बर्फू पर होने आह्ले केई खेढें दी त्यारियां शुरू होई चुकियां न। उत्तराखंड ने विंटर टूरिज्म गी बधाने आस्तै कनेक्टिविटी ते इंफ्रास्ट्रक्चर पर बी फोकस कीता ऐ। होम स्टे गी लेइयै नमीं पालिसी बी बनाई गेई ऐ। साथियो, सर्दियें च वैड इन इंडिया अभियान दी बी बक्खरी गै धुम होंदी ऐ। सर्दियें दी सनैह्री धुप्प होऐ, प्हाड़ थमां उतरदे कोहरे दी चादर होऐ, डेस्टिनेशन वैडिंग आस्तै प्हाड़ बी हून खूब पापुलर होआ करदे न। केईं ब्याह् ते हून खास तौर पर गंगा जी दे कंढे होआ करदे न। साथियो, सर्दियें दे इ'नें दिनें च हिमालय दी वादियां इक नेह् अनुभव दा हिस्सा बनी जंदियां न, जेह्ड़ा जिंदगी भर कन्नै रौंह्दा ऐ। जे तुस इस सर्दी च कुतै जाने दा विचार करा करदे ओ, तां हिमालय दी वादियें दा विकल्प जरूर रक्खेओ। साथियो, किश हफ्ते पैह्लै में भूटान गेआ हा। नेह् दौरें च बक्ख-बक्ख चाल्ली दे संवाद ते चर्चाएं दा मौका थ्होंदा ऐ। अपनी इस यात्रा च में भूटान दे राजा, वर्तमान राजा दे पिता जी, जेह्ड़े आपूं बी पैह्ले राजा रेही चुके न, उत्थें दे प्रधानमंत्री ते होर लोकें कन्नै मुलाकातां कीतियां। इस दौरान हर कुसै कोला इक गल्ल जरूर सुनने गी थ्होई। सब्भै लोक उत्थै बुद्धिस्ट रैलिक्स, यानी भगवान बुद्ध दे पवित्र अवशेष भेजे जाने गी लेइयै भारतवासियें दा आभार दस्सा करदे हे। में बी जेल्लै एह् सुनेआ तां मेरा दिल नाज कन्नै भरोची गेआ। साथियो, भगवान बुद्ध दे पावन अवशेषें गी लेइयै केईं होर मुल्खें च बी नेहा गै उत्साह दिक्खने गी थ्होआ ऐ। पिछले म्हीने गै नैशनल म्यूजियम थमां इ'नें पवित्र अवशेषें गी रूस दे कलमीकिया लेइयै जाया गेआ हा। इत्थै बौद्ध धर्म दा खास म्हत्तव ऐ। मिगी दस्सेआ गेआ जे इं'दे दर्शनें आस्तै रूस दे दूर दरेडे थमां बी बड़ी मती तदाद च लोक उत्थै पुज्जे। इ'नें पवित्र अवशेषें गी मंगोलिया, वियतनाम ते थाईलैंड बी लेई जाया जाई चुकेआ ऐ। हर जगह लोकें दा भारी उत्साह दिक्खने गी थ्होआ। इं'दे दर्शनें आस्तै थाईलैंड दे राजा बी पुज्जे हे। पूरी दुनिया च भगवान बुद्ध दे पवित्र अवशेशें आस्तै इस चाल्ली दा डूंह्गा जुड़ाव दिक्खियै मन भावें भरोचा होई जंदा ऐ। एह् सुनियै बड़ा चंगा लगदा ऐ जे कि'यां इस चाल्ली दी कोई पैह्ल दुनिया भरै दे लोकें गी आपस च जोड़ने दा सरिस्ता बनी जंदी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, में तुसें सभनें गी म्हेशा वोकल फॉर लोकल दे मंत्र गी कन्नै लेइयै चलने दी गल्ल आखना। हुनै किश दिन पैह्लै जी20 शिखर सम्मेलन दे दौरान जेल्लै दुनिया दे केईं नेताएं गी तोहफा देने दी गल्ल आई, तां में फ्ही आखेआ, "वोकल फॉर लोकल।" में देशवासियें पासेआ दुनिया दे नेताएं गी जेह्ड़े तोहफे भेंट कीते, उं'दे च इस भावना दा खास ख्याल रक्खेआ गेआ। जी20 दे दौरान में दक्खन अफ्रीका दे राष्ट्रपति गी नटराज दी कांस्य प्रतिमा भेंट कीती। एह् तमिलनाडु दे तंजावुर दी सांस्कृतिक विरासत कन्नै जुड़ी दी चोल कालीन शिल्पकला दा अद्भुत नमूना ऐ। कनाडा दे प्रधानमंत्री गी चांदी दे घोड़े दी प्रतिकृति दित्ती गेई। एह् राजस्थान दे उदयपुर दी बेहतरीन शिल्पकला गी दर्शांदी ऐ। जापान दे प्रधानमंत्री गी चांदी दी बुद्ध दी प्रतिकृति भेंट कीती गेई। एह्दे च तेलंगाना ते करीमनगर दी प्रसिद्ध सिल्वर क्राफ्ट दी बरीकी दा पता चलदा ऐ। इटली दी प्रधानमंत्री गी फुल्लें दी आकृतियें आह्ला सिल्वर मिरर तोहफे च दित्ता। एह् बी करीमनगर दी गै पारंपरिक धातु शिल्पकला गी प्रदर्शित करदा ऐ। आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री गी में ब्रास उरली भेंट कीती। एह् केरला दे मन्नार दा इक उत्कृष्ट शिल्प ऐ। मेरा उद्देश्य हा जे दुनिया भारती शिल्प, कला ते परंपरा दे बारे च जानै ते साढ़े कारीगरें दी प्रतिभा गी ग्लोबल मंच थ्होऐ। साथियो, मिगी खुशी ऐ जे वोकल फॉर लोकल दी भावना गी मुल्खा दे करोड़ें बद्धे लोकें अपने जीवन दा हिस्सा बनाई लैता ऐ। इस ब'रै जेल्लै तुस ध्यारें दी खरीदारी आस्तै बजारै च गै होगे, तां इक गल्ल तुसें सारें मसूस कीती होग। लोकें दी पसंद ते घरें च औने आह्ले सम्यानें च इक साफ संकेत लब्भा करदा हा जे मुल्ख स्वदेशी बक्खी परतोआ करदा ऐ। लोक अपने मना कन्नै भारती उत्पादें गी चुना करदे हे। इस बदलाव गी लौह्के कोला लौह्के दुकानदारें बी मसूस कीता। इस बारी युवाएं बी वोकल फॉर लोकल अभियान गी गति दित्ती। औने आह्ले किश दिनें च क्रिसमस ते नमें ब'रे पर खरीदारी दा नमां दौर शुरू होने आह्ला ऐ। में तुसें गी फ्ही चेता दोआंग, वोकल फॉर लोकल दा मंत्र चेता रक्खेओ। खरीदो उ'ऐ जेह्ड़ा मुल्खा च बने दा होऐ। बेचो उ'ऐ जेह्दे च कुसै देशवासी दी मेह्नत लग्गी दी होऐ। मेरे प्यारे देशवासियो, भारती खेढें दे लिहाज कन्नै एह् म्हीना सुपर हिट रेहा ऐ। इस म्हीने दी शुरुआत भारती महिला टीम पासेआ आईसीसी महिला विश्व कप जित्तने कन्नै शुरू होई, लेकिन ओह्दे परैंत बी मैदान पर होर मता एक्शन दिक्खने थ्होआ। किश दिन पैह्लै गै टोक्यो च डेफ ओलंपिक्स होए न, जित्थै भारत ने अपना हुनै तोड़ी दा सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करदे होई 20 मैडल्स जित्ते न। साढ़ी महिला खडारियें ने बी कबड्डी वर्ल्ड कप जित्तियै इतिहास रची दित्ता। पूरे टूर्नामेंट च उ'नें बेहतरीन प्रदर्शन करियै हर भारतवासी दा मन जित्ती लैता। वर्ल्ड बॉक्सिंग कप फाइनल च बी साढ़े खडारियें दा प्रदर्शन शानदार रेहा, जित्थै उ'नें 20 मैडल्स जित्ते। साथियो, जिस गल्ला दी होर बी मती चर्चा होआ करदी ऐ, ओह् ऐ साढ़ी महिला team the blind cricket world cup जित्तना। बड्डी गल्ल एह् ऐ जे साढ़ी इस टीम ने बिना इक बी मैच हारे इस टूर्नामेंट गी जित्तेआ ऐ। देशवासियें गी इस टीम दे हर खडारी पर बड़ा गर्व ऐ। मेरी इस टीम कन्नै प्रधानमंत्री निवास पर मुलाकात होई। वाकई इस टीम दा हौसला, उं'दा जज्बा असेंगी बड़ा किश सखांदा ऐ। एह् जित्त साढ़े खेढ इतिहास दी सभनें शा बड्डी जित्तें चा इक ऐ, जेह्ड़ी हर भारती गी प्रेरित करदी रौह्ग। साथियो, अजकल साढ़े मुल्खा च एंड्योरेंस स्पोर्ट्स दी इक नमीं खेढ संस्कृति बी तेजी कन्नै उब्भरा करदी ऐ। एंड्योरेंस स्पोर्ट्स कन्नै मेरा मतलब नेही स्पोर्ट्स एक्टिविटीज कन्नै ऐ जिं'दे च तुं'दी लिमिट्स दी परख होंदी ऐ। किश ब'रे पैह्ले तोड़ी मैराथन ते बाइकथॉन जनेह् खास इवेंट किश खास लोकें तोड़ी गै सीमित हे, लेकिन हून बड़ा किश बदली चुकेआ ऐ। मिगी दस्सेआ गेआ ऐ जे मुल्ख भरा च हर म्हीनै 1500 कोला मते एंड्योरेंस स्पोर्ट्स दा आयोजन होंदा ऐ। इ'नें इवेंट्स च हिस्सा लैने आस्तै एथलीट्स दूर-दूर तोड़ी जंदे न। साथियो, एंड्योरेंस स्पोर्ट्स दा गै इक उदाहरण ऐ आयरन मैन ट्राइथलॉन। तुस कल्पना करो जे तुसें गी एह् दस्सेआ जा जे तुं'दे कोल इक दिन कोला बी घट्ट वक्त ऐ ते तुसें गी एह् त्रै कम्म करने न। समुंदर च 4 किलोमीटर तोड़ी तरना, 180 किलोमीटर साइकिल चलाना ते करीब 42 किलोमीटर दी मैराथन दौड़ लाना, तां तुस सोचगे जे एह् कि'यां संभव ऐ? लेकिन फौलादी हौसले आह्ले लोक इस कम्मै गी बी सफलतापूर्वक करी लैंदे न। इस्सै करी इसी आयरन मैन ट्राइथलॉन आखेआ जंदा ऐ। गोवा च हाल च गै नेहा गै इक आयोजन कीता गेआ। अजकल इस चाल्ली दे आयोजनें च बी लोक बधी-चढ़ियै भागीदारी करा करदे न। नेहियां केईं होर प्रतियोगितां बी न जेह्ड़ियां साढ़े युवा साथियें दे बश्कार बड़ी लोकप्रिय होआ करदियां न। अजकल केईं लोक Fit India Sundays on Cycle जनेह् कार्यक्रमें च हिस्सा लैने आस्तै कन्नै आवा करदे न। एह् सब नेहियां चीजां न जिं'दे कन्नै फिटनेस गी बढ़ावा थ्होआ करदा ऐ। साथियो, तुं'दे कन्नै हर म्हीनै मिलना मेरे आस्तै म्हेशां इक नमां अनुभव होंदा ऐ। तुं'दियां गाथां, तुं'दियां कोशशां मिगी नमें सिरेआ थमां प्रेरत करदे न। अपने स्नेह च तुस जेह्ड़े सुझाऽ भेजदे ओ, जो अनुभव सांझा करदे ओ, ओह्दे शा असेंगी इस कार्यक्रम च भारत दी विविधता गी समेटी लैने दी प्रेरणा थ्होंदी ऐ। जेल्लै अस अगले म्हीनै मिलगे, तां 2025 खत्म होने आह्ला होग। मुल्खा दे मते सारे हिस्सें च हून ठंड बी तेज होंदी जाग। सर्दियें दे मौसम च तुस अपना ते अपने परिवार दा खास ख्याल रक्खेओ। अगले म्हीनै अस किश नमें विशें, नमें व्यक्तित्वें दी चर्चा जरूर करगे। मता-मता धन्नवाद। नमस्कार।